जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा। त ये दे संगवारी हो, हमर गांव के बाजार, जरहागांव के बाजार देख लेवा। आलू, ये देखा संगवारी हो। ये हरे करौंदा भाजी, ये सुनील। ओहू साइड भी भराए संगवारी हो, एखर घर के ओपार बाजार ह, आप मन ला देखाहूँ। देखा संगवारी हो, गजब के बाजार लगथे इहाँ। अउ बहुत भीड़ रहिथे, लेकिन अभी कोरोना काल के वजह से कम हवय। कइसे रे? वीडियो बनाता। हाँ। ए हरे मेन रोड संगवारी हो। Fast food. अपन गांव के बाजार संगवारी हो, देख ले रहा, का हे, आवाज बहुत ज्यादा हे। देख ले रहा बाजार ल हमर गांव के। अउ देखात हंव आप मन ल मैं ह कुछ कुछ जेन देखाए के लाइक हे, उसे तो पूरा देख डरे हे, उसे कुछ खास नहीं हे, लेकिन फिर भी आप मन ल मैं ह देखात हंव। इहाँ पूरा साग भाजी मिलथे संगवारी हो, इसे कोई साग भाजी नहीं हे जेन नहीं मिलत होही। मछली वछली भूंजी सब मिलथे, चिकन उकन सब। देखा ये दे, ये मेरा साग भाजी के बीजा मिलत हे संगवारी हो, बीजा उहू बिकथे मेरा। हाँ, अब लेवत हन खेड़हा, सुनील ह लेवत हे। बारी म तो हमर खेड़हा हेच हे, मतलब वो ह झर गे हे, अब दूसरा लगाबो संगवारी हो। त खेड़हा तो बहुत खा डरे हन, कहि देवा, ये ह खेड़हा लेवत हे। खरीदारी हो गे हे, है ना रे? ये दे पूरा अब झोला ह नी भरय संगवारी हो, भारी महंगा हो गे हे साग भाजी मन ह, है ना रे? अति भाई, हद हो गे। हद हो गे हे, तभे किथे बारी म अपन स्वयं के लगा अउ खुद खा मस्त ताजा ताजा। अब जाथन संगवारी हो ताला ले बर, चला चलथन। दे ले डरे हे ताला, अउ काय हरे? समोसा। काय? समोसा। समोसा। ये दे देखा संगवारी हो, करौंदा फरे हे एक नंबर, पूरा फले हे, एहा दे एती बर भी हे। सुनील के घरे संगवारी हो, वैक्सीन लगे हे तेने, नहीं त मस्त खातेन करौंदा। ठीक हे, जब ज़्यादा दिन हो जाही, हफ्ता भर हो जाही वैक्सीन लगे, ओखर बाद फिर करौंदा खाबो। ठीक हे संगवारी हो। आवा संगवारी हो, ये दे मैगी खा सुनील घर। तो मच्छर बहुत चाबत हे, चड्डा पहिरे हव त, हाफ चड्डा पहिरे हव त मच्छर ह काटत हे। अउ ये दे मैगी खात बइठे हव, लेकिन मच्छर ह परेशान करत हवय। ठीक हे संगवारी हो, तेला खाथन अउ फिर चलथन घर। ये दे सुनील मन के घर, अउ ये दे उखर पड़िया मन ह। ये दे पंखा लगे हे बढ़िया। ये छोटे छोटे पठरू देखत हे संगवारी हो। सबेरे के 8 बज गे हे, उठे तो पहिली के हवय ह, लेकिन फ्रेश व्रेश होवत ले 8 बज गे। त ये दे देखा तुहर मामी का करत हे, तेन ला मैं देखात हव। ठीक हे, ये दे दुकान खोल के बइठे हे तुहर मामी ह। का का बेचथच ओ बता? राशन सामान। राशन सामान बेचत हे। का दार ए? तिंवरा दार। तिंवरा दार ए संगवारी हो। एला भाजी म डालथे, अच्छा लगथे भाजी म ये दार ह। एला निमरात हे, खुनत पछीनत हे सूपा म। त सब सामान हवय, मिलाए हच लिस्ट ला? नहीं मिलाए हच? त मिला मिला के नहीं डालते। ब्रश कोन मंगाए? मैं लाए हे, लेकिन ये वाला अच्छा रहिस ना। अजय के मैं ह करथव संगवारी हो, अजय वाला ब्रश। काय ओखर जेन रहिथे तेन एकदम घना रहिथे, बढ़िया चौड़ा पट्टी के, त अच्छा लगथे। हाँ, नहीं, वो ह कम वाला रहिस हे, ये ह ठीक रहिथे। त ये मिलावत हे लिस्ट। सामानो मन ला मिलावत हे, ओती सब्जी भी बनात हे, बनाए के तैयारी। चावल ह नहीं बने हे ना, नहीं बने हे संगवारी हो। का चीज बनात हस नानू? गोभी आलू। गोभी आलू के का? भुंजिया। गोभी आलू के भुंजिया बनावत हे संगवारी हो तुम्हर मामी हे। रोटी में दबाबो अभी, ठीक हे, खाए में मजा आथे। मोर तो फेवरेट साग हे आलू गोभी ह, बहुत अच्छा लगथे। हरा सब्जी में आलू गोभी अच्छा लगथे संगवारी हो। सिर्फ आलू के भुंजिया भस हे कि अउ कुछ बनात हन नानू? आलू गोभी के भुंजिया अउ गोभी के ढेंटा के भाजी। ओखर भाजी बनावत हे संगवारी हो, जेन ओखर अइसे छत्ता नहीं रहिथे, ढेंटा उंटा भाजी ओखर निकले रहिथे, ओखर भाजी बनावत हे, मतलब फूल गोभी भाजी। ओखर भाजी बनावत हे, आप मन ला देखाहूँ मैं, ठीक हे संगवारी हो। मैं रख लिया हूँ लिस्ट ला, अब मैं बोलत जाहूँ। ए दे, मैं रख लिया हूँ लिस्ट ला, अब मैं बोलत जाहूँ संगवारी हो, तुहर मामी ह मिलाही, ठीक हे। राहेर दाल, पेयर्स, आलू, लहसुन। ए संगवारी हो, भाजी ल उबाल लिए हे, वही फूल गोभी वाला ओखर ढेंटा ला, त ए दे उबाल लिए हे, अब मैं देखात हूँ। ए दे संगवारी हो, एला उबाल लिए हे। काबर उबाले जाथे? काबर उबाले जाथे? चुरही के अच्छा से। ये तो देख रहे हो संगवारी हो, एक नंबर लगथे एखर भाजी, हमन ला तो बिकट अच्छा लगथे। पेट भर के भात खात हवं मैं। तैं ह? हैं? मोर भाजी अच्छा नहीं लगे। तो कुकरी खाबे? तो ये दे भात भी चढ़ाए संगवारी हो, भाजी के तैयारी हे। अब एती दाल बनत हे, अउ ये ह बन गे हे आलू गोभी के भुंजिया। हन नानू? अभी 2 दिन पहिली एतका तेज बुखार रहिस हे, एला के खटिया ले नइ उठ सकत रहिस हे। आज देख लेवा, तुहर मामी पैना भरत हे। देख दे दी। लाइट जल गया। चल, हुप, हुप खेलबे ला, पहिले ले लेत, हाँ। हुप, चल, हुप, चल, खोल। ले, ले, चल, चल, हुप ला खोज। ए, आ दे, मुँह को दे, ओ दे, ओ दे, दे। जा, जा, हुप ला खोज का। ये तो कर। तब आ गे हन हम संगवारी हो अपन यथास्थान म। यथास्थान मतलब सोए बर आ गे हन ऊपर। हाँ, तब सोए के तैयारी हे संगवारी हो। खाना वाना तो खा लिए हन अउ नीचे में बैठे रहेन, कम से कम 1-2 घंटा खाना खाए के बाद नीचे में बैठथन। 8 बजे खाना खा लिए रहेन अउ अभी 9:30 हो गए हे, ता 1.5 घंटा, 1.5 घंटा बैठे रहेन। थोड़ा। ओकर बाद फिर हमन आ गेन ऊपर सोए बर। अब पहली बहुत गर्मी रहिस हवय, धूप भी करथे, सेखर कारण हमन ऊपर में नहीं सोत रहेन। अब मौसम सही हवय, बारिश वारिश होथे, ठंडा ठंडा लगथे। खैर, गर्मी भी तो अभी भी हे संगवारी हो, लेकिन अब कूलर ह बन गे हे। एक झांझ भी बनवा डरे हे, ऊपर पंखा भी बन गे हे, तेखर कारण सोथन ऊपर में। ठीक हे। असन नहीं सोते ना। हाँ, त भाई गर्मी में कौन सोही भैया, इतना भपका हे, बतावा संगवारी हो, तुमन गर्मी में थोड़ी सोहा जी, बतावा, है ना? सोबो। हम नहीं सोन भाई। ओखर ले अच्छा ऊपर छत में सो जाबो, हवा चलथे बढ़िया, ओमा सो जाबो। जा ता। त अभी कूलर पंखा बनवा डरे तो थोड़ी जाबो, है ना संगवारी हो? ए दे बटरफ्लाई। ए मोर मेकअप के सब सामान। पहले वीडियो बनाओ ना ऊपर में, त ई कना बैठ के बनात रहे, लेकिन अब नहीं बनाए करा। अब ब्लॉग बनात हव ना, त आप मन ला ब्लॉग ज़्यादा पसंद हे, एकर लिए मेकअप के नहीं बनात हव। कभी कभी बीच में अचानक कुछ होए करही या कुछ त्योहार वगैरह रही, त मेकअप के भी वीडियो मैं डाले करहूँ। तब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।